होइन एक्लै चाहिँ 50 भन्नु बरु काँक्रा बसिहाल्नु न खायो खायो गयो ल
finally in Khurkot. Yes, I am. कैसे दास सब बढ़िया हेलो हेलो होइन एक्लै चाहिँ 50 भन्नु त्यो सक्यो घर काँक्रा बसिहाल्नु न ठिक्क हाल्नु डेढ़ बार मतलब मिट्टी आपको हो रहा है साढ़े 2 बजे काम कर रहे हैं मैं ऑर्डिनरी नहीं जाना बेलगा कॉल आया ले जाना है साढ़े 2 बजे को 10 करे हो जब नहीं बना भइसक्यो अघि भिमानमा नि अहिले भर्खर म खुर्कोट हुँदा भिमान हुन्थ्यो
बाइक जान्छ र बाइक त आइरहेछ आमौ ढुङ्गा उठेको कत्रो पानी भन्नु क्या किलो 1 किलो चल्ता डबल किर्दे ल जुना के रंग छो एक क्वार्टर लक्ष्मी नहीं पड़ते लाला भैंस ले तो ला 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 हटा दे home guys. Oh ready.